न्यंमि पासापिं, थौं स्वनिगःया छम्ह ल्हासा व्यापारीया कलातं ल्हासाय् वनाच्वंम्ह थः भालतयात थःगु मनया चितासू मदुगु खँ दुथिका च्वयातःगु चिचिहाकःगु न्यापु पौ ब्वनेत्यना। थ्व पौ थ्व हे नेपाल संवत् 1143 सालय् पिहां वःगु हिराशोभा तुलाधरया पौदांगु बचंधंगु सफुतिं साभार याना हयागु खः। नेपाल भाषां च्वयातःगु थ्व पौयात नेवाः भाय् नाप अंग्रेजी भाषां भाय् हिलादीम्ह कमलरत्न तुलाधर खः। सफूया पिकाः खः लिजला व तिसा पल्पसा। थ्व सफुतिइ थः भाःतयात पौ च्वयातःम्ह हिराशोभा तुलाधर खः। हिराशोभा तुलाधरया भाःतया नां करुणारत्न तुलाधर खः। वय्कःपिं जहानछेँ ल्हासा नेवाःत खः। करुणारत्न तुलाधर पुष्परत्न सागरया किजा भाजु खः। करुणारत्न नेपालया न्हापांम्ह सार्वजनिक बसया सञ्चालक नं खः। सन् 1920 सालय् बूम्ह वय्कः सन् 2008 सालय् 84 या उमेरय् मन्त। वय्कःयात पौ च्वयादीम्ह हिराशोभा तुलाधर सन् 1929 सालय् बुयाः थगुने सन् 2022 सालय् 93 या उमेरय् मन्त। झीसं स्वयेबलय् ल्हासा नेवाः जुइगु धइगु माय्कय् जा नये थें अःपुता। तर थ्व ल्हासा नेवाःतय् परिवारं छु गज्याःगु दुःख पीडा भोगे यानाच्वन धइगु इमिसं जक हे स्यू। थ्व पतिं नं ल्हासा वनाच्वंम्ह थः भाःतयात वया कलातं थःगु नुगःया वेदना च्वयातःगु ब्वनीबलय् झीगु मन नं दुखता। करुणारत्न तुलाधरयात वय्कःया जहान हिराशोभा तुलाधरं च्वयातःगु पति च्वय् दक्वसिबय् न्हापां म्हिते धुंकाः अंग्रेजीं के छिगु सेवा सः धकाः सम्बोधन यानातःगु दु। थन के या मतलब करुणारत्न धइगु थ्व थथे पौया क्वय् रोमन लिपिं H छगः जक च्वयातःगु दु। H या मतलब पौ च्वंम्ह हिराशोभा धइगु थ्व। थ्व सफूया न्ह्यखँ थुकथं दु। थुगु सफुतिइ हिराशोभा तुलाधरं ब्राकेटय् न्हापा ताम्राकार विक्रम सम्वत् 2012 सालय् कालिम्पोङ भारतय् च्वनाच्वंम्ह भाःत करुणारत्न तुलाधरयात थःगु ल्हातं च्वयातःगु न्यापु पौ दु। करुणारत्न छम्ह ल्हासा नेवाः व्यापारी खः। ल्हासा व कालिम्पोंग क्वथि दँ दँ च्वनाच्वनीगु जुल। तिब्बत व भारत दथुइ सामान ल्ह्यइपिं खच्चरया क्याराभान कालिम्पोंगं वनीगु खः। फुक्क पौ छेँय् पियाच्वंपिं कलाः व मचाया विरहया भावं जायाच्वंगु दु। थुकी च्वयातःगु शब्दं सकल ल्हासा नेवाःतय् कलाःपिनिगु नुगः खँ न्ववानाच्वंगु दु। व उबलय्या च्वज्याया छगू दसु नं खः। दकलय् न्हापांगु पौ थुकथं दु। पौया दक्वसिबय् च्वय् श्री छगः च्वयातःगु दु। अले चाहिँ नि पौया खवय् ता. 8/7/55 धकाः च्वयातःगु दु। थ्व धाःगु मतलब 8 जुलाई 1955 धाःगु धकाः झीसं थुइका काये। अले थुया चाहिँ नि पौया जवय् के छिगु सेवा सः धकाः चाहिँ नि अंग्रेजीं च्वयातःगु दु। पौ थुकथं सुरु यानातःगु दु। उपरात छिगु पत्र ब्याक्क दर्शन लाःगु दु। छितः उखुन्हु स्वयाः गाक्क ज्यू, वासः नं नयाच्वनागु दु धयाहयादीगुलिं मन याउँकाच्वनागु। हानं न्यान्हु खुन्हु दत, जितः तसकं धन्दा जुयावःगु। न्हिं न्हिं नुगः जक खुलखुल मिनाच्वनीगु। छितः म्ह याउँक खः ला मखु ला, जिमित मनूतय्त जक धयाहयादीगु ला, जितः साप हे धन्दा जक जुयाच्वन। आः आम्कनं गथे गथे जुल, जूगु च्वयाहयादिसँ। जिमित मन याउँकेत जक च्वयाहयागु मखु, जूगु च्वयाहयादिसँ। छितः याउँक च्वने दःसा जि मन भचा याउँल। जिपिं दुबलय् थें चितासू मदय्क च्वनाच्वने माःसा जि मन च्वंगु हे मखुत। मेगु छिं च्वयाहयादीगु खँ ब्याक्क बुझे जूगु दु। दाजु नाप ब्वना हये धकाः च्वना धयादीगु याकनं झाःसा ला ज्यू, मझाःसा गुलि पियाच्वनीगु। फक्व याकनं झासँ, गथे जुयाः बिस्तार जूगु, जि नुगः च्वंगु हे मखुत। न्हिच्छि छ्वये थाकुल। जि गथे जक यानाः च्वनाच्वनीगु, न्हिं न्हिं धन्दा जक जुयावइगु। जि मन च्वंगु हे मखुत। गथे यानाः च्वनाच्वनीगु, धन्दा जुयावःगु स्वयेबलय् ला न्ह्यागु हे सां छितः नापं हे झासँ धायेमाःगु, जि सितिकं जक वइगु जुल। थथे धन्दा कयाच्वने माल धइगु जक मतिइ वल। न्हिं न्हिं नुगः जक मछिना वइगु। जि गथे च्वनाच्वनीगु, थ्व चिठी थ्यनेसाथ हे झासँ। छेँय् मां नं थन मां नं निम्हं हालाच्वन, जिपिं नापं झाःसां ज्यूगु धकाः। गथे जुयाः झाये मछिनाच्वंगु, जि मन मच्वन बा। ज्या दयाः जक त्वःता वये मछिनाच्वंगु ला, ज्या दइगु धइगु ज्यूगु खः। अय्सां नं न्हिं न्हिं थुगु नकसां नुगः ख्वय्काः बायाच्वने माय्क ज्या दयाः नं यःगु मखुत। नापं जक च्वनाच्वने दःसा न्ह्यागुसां मन च्वं। न्ह्याबलें न्ह्याबलें थथे नुगः ख्वय्काः च्वने माय्क ज्या जक दयाः च्वनाः छु याये? आः ला मां नं तसकं हे हाल। छन्हु हे बांलाक खँ ल्हानाः याउँक च्वने लाःगु मखुनि, छितः त्वःता वये हे म्वाःगु, नापं हे झासँ धायेमाःगु धकाः धाइगु। बरु थन भचा जक च्वनाः झायेमाःसां नं ज्या सिमधःनिसा आः छकः निं तुरुन्त हे झासँ। जिमि साप हे धन्दा जुयाच्वन, मन च्वंगु हे मखुत। छिगु चिठी ब्याक्क थ्यंगु दु, मतं मेगु लिपा च्वये, शुभम। दकलय् क्वय् H आखः च्वयातःगु दु। न्हापांगु पौ थथे क्वचाल। निगूगु पौ थुकथं च्वयातःगु दु। श्रीया क्वसं तारिख 11 जुलाई 1955 च्वयातःगु दु। वया क्वसं अंग्रेजीं के छिगु सेवा सः धकाः च्वयातःगु दु। पौ थुकथं न्ह्याइ। छिगु चिठी थ्यंगुलिं मनयात तसकं हे आनन्द जुल। चिठी छन्हु निन्हु मथ्यन धायेवं साप हे धन्दा जुयाच्वनीगु। छितः आः बांलाक याउँगु खः ला मखु ला धइगु जक धन्दा जुयाच्वनीगु। उखुन्हु उखुन्हु थें तागत मदुनि थें जुयावनी ला धकाः जक मनूगः मछिनाच्वन। मेगु ल्हासाय् गोलमाल यानाबी धइगु साप धन्दा धयादीगुयात अपाय्सकं छाय् धन्दा कयादीगु? गथे याये माल अथे याये ज्यू, छिं छाय् अपाय्सकं धन्दा जक कयादीगु? न्ह्यागुसां थन याकनं झासँ। त्रिपाजु छ्वये माःसां छ्वये ज्यू, ज्या धइगु नं बुलुं बुलुं याये ज्यू, तसकं धन्दा कयाः सनादी मते। ज्यूनि बल्लाकादिसँ, न्यादँ खुदँ च्वनाः छिं जिक्कु यानादीगु हे दु। आः नं छिं छाय् धन्दा जक कयादीगु? झी बाया जक च्वनेमाःगु व छितः धन्दा जक कयादीमाःगु व साप हे नुगः जक मछिनाच्वन। मेगु स्वेटर मांयात ब्यु धयादीगुयात बी धुन। जिपिं गनं जुइ मखु, छुं धन्दा कयादी म्वाः। चिठी फुक्कं थ्यंगु दु, अंग्रेजी आखलं च्वया हयादीगु नं थ्यं, मेगु लिपा च्वया हये, शुभम। पौ दकलय् क्वय् H आखलं च्वयातःगु दु, निपुगु पौ नं सिधल। स्वपुगु पौ थुकथं च्वयातःगु दु, दक्वसिबय् न्हापां श्री, थुकी विक्रम सम्वत च्वयातःगु दु, 2012 साल 4 महिना 8 गते सञ्चरबार। थुकी K छगू जक च्वयातःगु दु, K या क्वसं थुकथं दु। छिगु पत्र दर्शन लाःगुलिं मन आनन्द जुल, नत्र धन्दा जूगु खँ ल्हानाः गुलि ल्हाये। छि बांलाक याउँगु खः ला मखु ला, वासः नयाः धयादीगु खः ला मखु ला, जिमित मनूतय्त जक धया हयादीगु ला, छकः बांलाक क्यनाः स्वयादिसँ। आः आम्कन गथे गथे जुल, छि आम्कन च्वना थें छितः भचा याउँक च्वने दःसा ज्यू। जिपिं दुबलय् थें चिता सू मदय्क च्वनेमाःसा छु याये? जि मन च्वंगु हे मखुत, जूगु च्वया हयादिसँ। छि झायेगु छाय् बिस्तार जुयाच्वंगु? जिगु मन मच्वन, साप धन्दा जक जुयाच्वनीगु, न्हिच्छि जक हे छ्वयेत नं थाकुल। गथे यानाः च्वनाच्वनेगु, छाय् अथे मझासे च्वनादीगु? न्हापा नं झाये जक धयादीगु, आः नं झाये जक धया हयादीगु, झाःगु मखु। जि साप हे नुगः जक मछिनाच्वन, गथे झाये मछिनाच्वंगु? न्ह्याबलें ज्यायागु जक धन्दा कयादियां गुलि जक धन्दा कयाच्वनीगु? ज्या धइगु ला दइगु ज्यू। अथे नं आःयात भचा छुं धन्दा कयाः सनादी मते। थःगु ज्यूनि बल्लाकादिसँ, ज्या धइगु बुलुं बुलुं यक्व याये ज्यूनि। छाय् धन्दा कयादीगु? छुं हे धन्दा कयादी मते। त्रिपाजु छ्वये माःसां वनी, न्ह्यागुसां छि याकनं झायेगु यानादिसँ, छिगु ख्वाः जक स्वयाच्वने दत धाःसा मन याउँक। आः नुगः मछिनाच्वंगु खँ ल्हानाः ब्याःगु मखु। थन छ्वया हयागु चिठी च्याता जुल ला गुता जुल ला छ्वया हयागु दु। मथ्यन ला गथे जुल, धन्दा जुल। नांया थासय् H च्वयातःगु दु। प्यपुगु पौ थुकथं दु, श्री, तारिख 3/9/55। थ्वया क्वसं अंग्रेजीं K छिगु सेवासः च्वयातःगु दु। थ्वया क्वसं पौ थुकथं जुइ। छिगु चिठी तारिख 23 अगस्त 1955 यागु तक थ्यन। छितः म्ह याउँक धया हयादीगुलिं मन याउँक। चिठी छ्वया हयादीगु बिस्तार यानादी मते, बराबर छ्वया हयादिसँ। थन छ्वया हये मफुगु नं तादत। छि झाये धया हयादीगुलिं छ्वया महयागु जुल, नत्र बराबर छ्वया हयाच्वना। थौं हे झाइथें कन्हय् झाइथें जुयाच्वन। हिरा भाइया बराबर म्ह झ्यातकीगु धाःगु, जि वय्कःयात जक च्वया हःगु ला, धात्थें खः ला छिं च्वया हयादीगुयात? वइ ला उखुन्हु भचा ज्यू खः, आः ला छुं हे म्वाः। जि मफुगु जक खः, थ्व अनाला लगय् जूगु तृतीया खुन्हुनिसें ज्वर वल। उखुन्हुनिसें प्वाः स्याःगु नं बरय् जुल। चच्छिया हे 4,000 5,000 स्याना वइगु। प्वाः स्यात कि ग्वतलाः च्वने फइगु मखु, चच्छिया हे 4,000 5,000 दनाः इरुथिरु जुयाच्वनेमाः। चिठीस खँ च्वयाः गुलि च्वये, वैद्य वःबलय् ल्हान्दु पाजु नं स्वः झायाच्वंगु दु। पाजुं नं स्यू, जि मफु धकाः धया हःसां नं धन्दा कयादी धइगु मतिइ वइगु। धया महसें च्वने फइगु मखु, नत्र ला छितः धन्दा जुइक धया हये मखु धकाः च्वनागु। छि झायेगु भचा बिस्तार खनेदुगुलिं जक धया हयागु। याकनं झाये धया हयादीगुलिं मन याउँका च्वनागु, आः भचा बिस्तार जुइ धया हल धकाः पाजुं धाल। उकिं छुं याये मंदुगु मखु, वासः हे बांलाक नये मंदुगु मखु। छिं बराबर धया नं हयाच्वनादीगु खः, चच्छि न्हिच्छि हे लँ खः। अथे हे आकन ज्या दनिसा हाकनं झाये माःसां नं आः छकः निं झायेगु छाय् याना मदियागु? थ्व चिठी थ्यंखुन्हु हे जवाफ छगू छ्वया हयादिसँ। छिं जि मफु स्यू थें याना हयादी मते, जिं चिठी छ्वल धकाः सीकि। छि झायेगु बिस्तार जूलिसे जिगु ल्वय् बरय् जुल धकाः सीकादिसँ। चिठीस खँ च्वयाः गुलि च्वये, मेगु लिपा च्वये। शुभम, H। पौ क्वचाल। न्यापुगु अर्थात् अन्तिम पौ थुकथं दु। थुके तिथिमिति छुं च्वयातःगु मदु, दकलय् न्हापां च्वय् K छगू जक च्वयातःगु दु। K क्वसं थुकथं च्वयातल। छिगु चिठी बराबर थ्यनाच्वंगुलिं जक मन तयाच्वनागु, नत्र छुं हे याये मंदुगु मखुत। छितः म्हफु मफु बराबर च्वया हयादिसँ, नत्र धन्दा जुइ। न्ह्यागुसां छि याकनं झायेगु यानादिसँ, छुं हे धन्दा कयादी मते। आःयात थःगु ज्यूनि बल्लाकादिसँ, ज्या धइगु भचा याये मफयेवं तुं सदां याये मफइगु मखु। आःयात छुं हे धन्दा कयाः सनादी मते। थन याकनं झासँ, नापं जक च्वने दत धाःसा झीत मेगु छुं दुःख मताः, झीत थ्व हे जक दुःख। मचा नं न्हिं न्हिं नुगः मछिंकाः हालाच्वनी, बाः आःतक मवः धाइ। मेगु लिपा शुभम, यच। न्यापुगु पौ नं थन हे क्वचाल। थुके दुगु न्यापु पौ दक्वं थौं ब्वनागु जुल। पौ छिकपिन्त गथे ताल, छुं मनय् लू दःसा चाहिँ नि कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ।